तूं वेख, ओ तेरे मन मंदर विच लो होवे, तूं ऐसी जोत जगा भगता, ऐसी जोत जगा भगता, ना रूह होवे ना घ्यो होवे। इस तन दी धरती ते भगता। मिलेआ। अगर परमात्मा मिलेआ ते सारें गी मिलेआ, पर उसी मिलेआ जेह्ड़ा उसी दिला चांह्दा होऐ। लेकिन जिसलै परमात्मा धन्ने गी मिलेआ, परमात्मा दे पसीने कढाई दे। मैं अज्ज दे कलयुग दे विच इस धरातल भूमि पर अगर धन्ने आह्ली भक्ति कुसै ने तुसेंगी चढ़ाई दी ऐ भाई, ओह् साढ़े महंत जी महाराज ने, जी महाराज। मैं सच्च सनां, मैं महाराज गी फोन कीता, "महाराज जी, इक दिन मैं जरूर आना।" इ'नें आखेआ, "रोज इक बारी कैह्ली आना, हर ऐतवार आ करो, जेल्लै लास्ट ऐतवार होआ करे।" महाराज जी अपने कन्नै व्यासपीठ पर उठांदे न, मैं इं'दा बहुत हिरदे कन्नै साधुवाद और धन्यवाद देना। साढ़े कन्नै भागवत आचार्य इस जम्मू कश्मीर दे अंदर भागवत दी कथा गी और विदेशें च, विदेशें च सारे फैलाने आह्ले परम आदरणीय वंदनीय जनक जी महाराज शास्त्री जी, झुंबियें दे सारे माता भैनां, और मैं गल्ल सनां, सच पुच्छो, इन्नी जगह च आइयै इ'यां लगदा ऐ कि साक्षात मां देवी ने थुआढ़े पर किरपा कीती दी। सानू पता गै नहीं होंदा हा, क्योंकि साढ़े कुल देवता भी राजा भैड़ देव न, साढ़ा भी पिंड थान बने दा मड़ोई। अस एह् सोचदे कि थाना पर चलिए, बुआ गी मत्था टेकी ओड़ेआ, गल्ल बनी। फिर साढ़े बजुर्गें सनाया, थाना दे बाद असें डबरी जाना चाहिदा। अस डबरी जाना शुरू होई गे। घराने थान ऐ, एह् गल्ल चेता करानी कि बाबा भैड़ देव जेह्ड़ा जिंदा देवता ऐ, इसलै बी थुआढ़े पर किरपा करदा ऐ, साक्षात जेह्ड़ा दर्शन दिंदा ऐ और थुआढ़े हत्थें खंदा ऐ। ओकड़ा सौदा ते निं ऐ कोई आरतियां गाइयै ते उ'ऐ फिर दाल चौल आपूं खाई लैने, कोई भोग लाई आया। नेईं महाराज, साक्षात जेह्ड़ा देवता इस कलयुग दे अंदर अपने हत्थें तुं'दे कोला प्रसाद लै, ओह् बाबा भैड़ देवता महाराज, ओह्दी किरपा थुआढ़े सारें पर महाराज दी बजह कन्नै होंदी ऐ। दूआ साढ़े जम्मू दी देवी मां काली, मां बावे आह्ली, अगर रिश्ता दिक्खेआ जाए ते बड़ा डूंह्गा ऐ साढ़े कन्नै, बावे कन्नै ते देवी कन्नै बड़ा डूंह्गा रिश्ता। हां जी। राजे गी अगर तोह् नेईं बगांदा ते राजा बाहु ते राजा जम्बू बड़े चिरा दे शिकार खेढदे। पता थोड़ी ऐ भी तवी दे कंढे कुत्थै आना। इस राजे जम्बू दा बड्डा भ्रा राजा बाहु रोज शिकार खेढै, शिकार खेढदा खेढदा सियालकोट आह्ले पासै रौंह्दे हे, जेह्ड़ी गल्ल कथा च आंदी ऐ। उद्धरें टुरी पे, इक दिन जम्मू च पुज्जे, जम्मू दी धरती पर पुज्जे, दिक्खेआ बड़ी शैल तोह् बगा दी ऐ। एह् में अज्जै दी गल्ल ही सना दा। एह् किला बने दे कोई 300 साल होई गे। में ओह्दे कोला पैह्लें तुसें लेइयै जा दा कि जिसलै साढ़े बावे दी किरपा जेह्ड़ी ऐ पूरे ब्रह्मांड च होंदी ही, क्योंकि इसी राजा भैड़ आखदे न। हालांकि काले घोड़े दा नांऽ ते साढ़े च नेईं केईं लोक, जनानियां लैंदियां, उसी बी वजीर आखदे न, लेकिन वजीर दे बाद देवतें च अगर कोई राजा आखेआ गेआ, तो बोलिए राजा भैड़ देव जी महाराज की। राजा महाराज, कोई राजा नहीं है उसमें। बाबा ऐ। इत्थै पुज्जेआ ते कोई शिकार नहीं लब्भा। शिकार तुपदा तुपदा काह्ल पेई गेआ। एह् केह्ड़ी धरती आई ऐ जित्थै शिकार कुतै नहीं ऐ? दिक्खेआ अग्गें, रात पेई गेई, दोए सेई गे। राती सुखने च राजे बाहू गी, राजे जम्बू गी एह् सुखना आया, "ओ भाई, में कलकत्ते रौह्नी आं, मेरा मन ऐ इत्थै आने दा, मिगी आ ते लेई जा।" इ'यां दंत कथा बड़ियां गनोदियां न कि कुसै पंता गी सुखना आया ते ओह् लब्भा, लेकिन जेह्ड़ी गल्ल ग्रंथ दी ऐ, ओह् एह् ऐ कि राजे बाहू गी जिसलै सुखना आया कि मिगी लैन कलकत्ता आ ते में पिंडी दे रूप च तेरे कन्नै जागी। आया उ'आं श्रद्धा कन्नै। आखदे जिसलै माता गी ओह् लैन गेआ, गेआ उसलै टांगा रेह्ड़ा गै हा, डरदे रथ आखने ओह्। ऐ टांगे घोड़े घोड़े उसलै, जां बैल गड्डियां हियां। माता ने आखेआ, "टुरना उसलै में जिसलै हर 6 क्रोह दे बाद में इक बलि लैनी ऐ।" बलियां दिंदा आया, माता आंदी गेई, आंदी गेई। जिसलै जम्मू दी धरती, जम्मू दी पेई, दिक्खो महाराज, केईं बारी भागवत च करदे ना कि जम्मू इक दीप ऐसा ऐ जेह्ड़ा पूरे ब्रह्मांड च, तुसें मतियां कोई ताड़ियां मारने दी जरूरत नहीं ऐ। जेह्ड़े लोक इत्थै पैदा होए दे न इस खंड दे अंदर, उ'नें पता नहीं पिछले जन्म दे किन्ने कर्म कीते दे न महाराज। जिसलै इत्थै पुज्जेआ ते कोई बलि नहीं लब्भी। मां ने आखेआ, "भाई, बलि दे।" कोई जानवर जनौर नहीं मिलेआ, बड़ा परेशान होई गेआ। फिर सोचन लगा, "बाहर धुप्पा दा, में नहीं आपूं ऐ, में अपनी बलि भी देई सकना।" तलवार कड्ढी ते मुंडी पर रक्खी कि में अपनी बलि देई ओड़ना। ओह् तलवार जेह्ड़ी ऐ ना, ओह् माता ने फड़ी लेई कि में तुगी छड़ा दिक्खना हा, तू लोकें दियां बलियां देआ ते अपनी बी देई सकदा हा। तो महाराज कलकत्ते जिसलै चली, अज्ज नाथ होर गा दे, एह् नाथ होर जेह्ड़ी जिस बरादरी दे ना, एह् देवते मनाने आह्ली बरादरी ऐ महाराज, देवते मनाई लैंदे। ते जेह्ड़े अस आं ना, एह् दोए बैठे दे, अस देवते बी मनाई लैन्ने, परमात्मा बी मनाई लैन्ने, क्योंकि जगत गुरु ब्राह्मण है, ब्राह्मण गुरु सन्यासी, और सन्यासी गुरु अविनाशी महाराज। ते जेह्ड़े तुस ओ, तुस परना पाई लैंदे ओ भरावा, जि'नेंगी असें मनाने आं। मां चली और बाह्वे आई, पुजदी पुजदी जिसलै सनांदे न, जयकारा बाबे वाली दा। ओए गढ़ कलकतिया चली कालका, पिंड जम्मू दे आई। गढ़ कलकतिया चली कालका, पिंड जम्मू दे आई जी। अखियां दाती दियां बलन मशालां, कट कट लाली छाई जी। अखियां दाती दियां बलन मशालां, कट कट लाली छाई जी। तेरी जय होवे बावे आह्ली काली माता, तेरी जय होवे, तेरी जय होवे बावे आह्ली काली माता, तेरी जय होवे। तेरी जय होवे बावे आह्ली काली माता, तेरी जय होवे। तेरी जय होवे बावे आह्ली काली माता, तेरी जय होवे। बड्डे बड्डे मुंडियां ढेर च लैंदी, लैंदी माला बनाई जी। बड्डी बड्डी मुंडियां ढेर च लैंदी, लैंदी माला बनाई जी। तेरी जय होवे बावे आह्ली काली माता, तेरी जय होवे, जय होवे बावे आह्ली काली माता, तेरी जय होवे, तेरी जय होवे बावे आह्ली काली माता, तेरी जय होवे। बावे आह्ली काली माता, तेरी जय होवे। लेकिन जिसलै झुम्बियै जाओ ना, दिक्खो, बाबा जी अगर मूर्तियां लांदे काली माता दियां, बड़ियां जम्मू च लग्गी दियां न, लेकिन स्वरूप बाबे आह्ला देना, एह् में जम्मू च दिक्खेआ निं ऐ कुतै। महाराज सनांदे कि एह् मूर्ति स्पर्श करदी ऐ, उस चंडी, उस पिंडी कन्नै स्पर्श करदी ऐ। और मूर्ति जेह्ड़ी बनी, अस दिक्खने केईं लोक नींबू परोंदे ते बावे आह्ली ते गले च पाई ओड़दे। मुंडी बढोंदी निं ऐ कुसै दी हून। हल तुप्पी लैंदे कि मुंडी नेईं देचै, मुंडी देऐ ते सानू केह् जूते देने। नारियल चाढ़दे, आखदे, "महाराज, एह् मुंडी दा रूप गै, दो नक्क बने दे, कन्नै अक्खां बनी दियां, एह् बने दा, ओह् बने दा।" अगर जीभ चाढ़दा हा ते ओह् भगत हून निं रेह्दे हैन भाई, मन्नी लैनी चाहिदी गल्ल। ना हून इन्नी माता रानी तुं'दे पर परीक्षा लैने आह्ली ऐ कि तुस मिगी मुंडी चाढ़ो जां परीक्षा देआ दे। सिर्फ इक्को कम्म करेओ, सनातन कन्नै जुड़ियै र'वेओ, जम्मू आह्लेओ कट्ठे र'वेओ। अगर मां भगवती, मां बाह्वे आह्ली गोले ज्हाजै भ्रष्ट होन ते थल्लै छड़ा पानी लब्भै, ते गोले बुरशी बुरशियै रंग काले हत्थ होई गेदे। लेकिन महाराज जी, मां बाह्वे आह्ले गी झुम्मियै तक लेई आह्नना, एह् कोई सौखी गल्ल नहीं ऐ। शायद अज्ज तक तुसें खाली आखी ओड़दी कि "मन जी, में नहीं ऐ इत्थै, खुश नहीं ऐ", क्योंकि एह् साक्षात देवी ऐ ना। अगर कलकत्ते आने वास्तै कुसै गी ठुआली सकदी ऐ, ते तुसें बी आखी सकदी ही। लेकिन मां बाह्वे आह्ली गी पता ऐ कि भाई मिगी पुच्छियै जा दा ऐ, अपनी मर्जी नहीं करा दा। केई मंदरें में काली माता दी मूर्ति दिक्खना, में विरोध नहीं करा दा, लेकिन मां काली गी लेआइयै उसी ओह्दी पूजा भक्ति दी पद्धति दा पता नहीं होऐ, ते गल्ल बनदी नहीं ऐ। तो अज्ज दा विशे जेह्ड़ा ऐ, ओह् सनातन दे उप्पर ऐ कि सनातन जेह्ड़ा ऐ, एह् अज्जा दा निं ऐ, पुरातन ऐ। लेकिन कुसै बेल्लै एह् बी लगदा कि सनातन गी बचाने आह्ले जेह्ड़े नीहें च चुनोए गे, ओह् दादी ने जेह्ड़े दो पोतरे ठंडे बुर्ज च लेइयै बैठी रेही, ओह् सनातन गी बचाने आह्ले जेह्ड़े लोक हे, उं'दा नांऽ क्यों निं लेइयै जा सकदा? अस उं'दा नांऽ की निं लै दे भला? असें उं'दा नांऽ नेईं लेआ। जिसलै नेईं लेआ, दूए लोक बढ़दे गे, बढ़दे गे। हून सेवा होर एह् गल्ल करा दे कि मेरे साहेब जी, अगर कोई साहेब आखा दे, अस आखने आं, "भाई, नमां पंथ बनी गेआ।" अरे कि गुरु ग्रंथ साहब च लिखे दा कि "जिसका साहेब डाढा होए, तिसको मार ना साकै कोए।" साहेब कु'न ऐ? जि'यां थुआढ़ा सारें दे साहेब महंत होर न। साहेब कुसी आखदे न? ते पुलिस आह्ले कैह्ली अपने अफसरें गी साहब आखदे न? कि हमें पहले ये देखना चाहिए कि हम साहेब किसको बोल रहे हैं। कबीर साहब ने ते राम राम नेईं खुंझै ते मूंहै च धागा नहीं पाना, और इक्को गल्ल आखनी कि मेरे साहिबा, मेरे साहिब तू। झुम्बियें दा कोई मुसलमान च दम ऐ, इत्थूं गौ लेइयै जा? नेईं, नेईं, तुं'दा गै पिंडा दा बंदा उट्ठना, उन्नै गौ खरीदनी ते देई आनी कुल्ले च जाइयै। लेकिन चिंता करने आह्ले बड़े घट्ट लोक रेही गे। चिंता करो, अगर नेईं पलदी ते रक्खो गै निं ऐ। तुसें कु'न्नै आखेआ भी गौ पालो? गंगा, गीता, गौ माता भारत के हैं निर्माता। ये त्रै चीजां निर्माता हैं भारत की। अगर कुतै मरन जीन होऐ ते गौ बलांदे, अगर महाराज कोई मरने आह्ला होऐ ते मरने बाद कुतै जाना ऐ ते गंगा च जाना ऐ। अगर कोई सनानी ऐ ते गीता सनानी ऐ, ओह् बी 18वां अध्याय कड्ढियै सनानी, पर डरो डरियै पाई रक्खो। जे पैह्लें कदें गीता पढ़ी दी होऐ जां इ'यै जे सत्संग तुस बवो, तो गीता सगंध चुक्कने दे कम्म नहीं आंदी, गीता स्कूलें च पढ़ाई जंदी। अज्ज भी अदालती दे अंदर कत्ल करियै बंदा जंदा ऐ और जज केह् आखदा कि मैं उसी कसम चुकाओ, जिन्नै कत्ल कीते दा। ओह् कातल गीता पर हत्थ रक्खियै आखदा कि मैं गीता की सौगंध कहूंगा, जो कहूंगा सच कहूंगा। गीता गी सौं चुक्कने दे कम्म लै दे, गीता गी पढ़ाने दा कम्म नहीं लै दे। अगर गीता पढ़ाई जाए तो कत्ल नहीं होन भाई। एक साधुवाद महाराज जी मैं देंग कि माता वैष्णो देवी दे नां पर इक विधानसभा क्षेत्र बनी ऐ। जिसलै साढ़ा एमएलए उत्थै जाग, उत्थै लखोना ऐ कि माता वैष्णो देवी, जेह्ड़ा उप्पर स्पीकर होग, भामें जेह्ड़ी मर्जी जाति दा होग, उसी माता दा नां लैना पौना कि माता वैष्णो देवी किसे एमएलए। दूआ, जसरोटा आह्ली माता दे नां पर इक कांस्टिट्यूएंसी बनी, जित्थै राजीव जसरोटिया होर जित्ते। इक बाहू बनी, जित्थै विक्रम रंधावा होर जित्ते। माता त्रै जेह्ड़ियां जम्मू दियां न, चाहे ओह् कटरा वैष्णो देवी दी माता ऐ, चाहे जसरोटे आह्ली माता, चाहे ओह् बाहू माता ऐ, किले आह्ली माता ऐ, बाह्वे आह्ली माता ऐ। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे। श्री राधे श्याम राधे। श्री राधे श्याम राधे। गौआ चरावे नंद लाल, भज मन श्री राधे। श्री राधे, श्री राधे। श्री राधे, श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे श्याम राधे। श्री राधे श्याम राधे। राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। बाल कृष्ण लाल की जय। तो मेरा निवेदन थुआढ़े कन्नै होआ दा कि असें चुनी ते ले अपने लोक। हून बाह्वे आह्ली माता एह् करै कि सद्बुद्धि र'वै इं'दे च। बोलो श्री राम जय राम, श्री राम जय राम। तो मैं निवेदन एह् कीता कि प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी ने त्रै कम्म जेह्ड़े जम्मू च कीते कि जेह्ड़ा मर्जी स्पीकर बने, उसी एह् गल्ल आखनी पौनी ऐ कि माता वैष्णो देवी से विधायक फलाने बंदे बोलो। कदें सुनेआ? हजरतबल से बोलिए, ते फलाना बल ते फलाना कुपवाड़ा ते केह्ड़ी केह्ड़ी मस्जिद शरीफ दे नां लेइयै विरोध नहीं ऐ, लेकिन डरने आह्ली भी कोई गल्ल नहीं ऐ। अज्ज एह् होना ऐ कि उठिए माता वैष्णो देवी से विधायक बोलेंगे। राजा जम्बू लोचन ने बाह्वे आह्ली माता किला बनाया, बाहू कॉन्स्टिट्यूएंसी चा उठिए विक्रम सिंह जी बाहू कॉन्स्टिट्यूएंसी से बोलेंगे। एह् होंदे न महाराज कम्म। त्रीया बड्डी माता साढ़े केह्ड़ी? जसरोटे आह्ली माता, जेह्दे नां पर जसरोटा विधानसभा क्षेत्र बनेआ, जित्थूं राजीव होर आवा दे महाराज। एह् गल्लां सोचेओ कदें, सोचियां कदें? कि जां उ'ऐ सोचेआ असें महाराज खैरी आह्ले पे न ते 15 जने कट्ठे होइयै ते इ'नें घर आह्लियां मारियै गे ते एह् बाद च माफियां मंगन जा दे। जननी जने तो भक्त जन, जां दाता जां शूर, नहीं तो जननी बांझ भई, व्यर्थ गवावे नूर। उसने पगड़ियां बन्नियै टिक्के लाइयै गेदे असैंबली च। कदें कल्पना कीती तुसें कि कि उस असैंबली दे अंदर तिलक लग्गे दा होग, ललाट होग, और पगड़ियां गलाबी बज्झी दियां होङन गडेई रंगै दियां। एह् जेह्ड़ियां भिड्डें मरे दियां सिरा पर टोपियां पाइयै जंदे ना, उसने पुत्तर बने न स्हेई कि भाई हून पग्गें आह्ले आई गे न। हून पग्गें आह्ला गै कम्म करना चाहिदा। सिर ते टोपी नीयत खोटी, की लैना सिर टोपी धर के। माला फेरी पर मन नी फिरेआ, की लैना हत्थ माला फड़ के। तुस लोक बधाई दे पात्र ओ कि जम्मू आह्लें गी गिला होई सकदा ऐ, लेकिन जम्मू आह्ले गदार नहीं हैन। उ'नें जि'नें जि'नें गी लेआंदा, उ'नें शाबाश दित्ती। एह् डाक्टर ने आखेआ, "तूं साढ़ा बच्चा ऐ, जा असैंबली च लड़, साढ़ियां गल्लां सारियां।" एह् ते डाक्टर होर इक सामान्य परिवार च आंदे हे, इक गरीब परिवार च आंदे न। थुआड़ी लोकें दी सेवा कीती। उस कमरे च बेहियै जित्थै तुस लोक जंदे ते पता होंदा हा कि डाक्टर साढ़ा, जरूरी नहीं है कि बड़ा बड़ा खादी दा कुर्ता पाइयै बंदा लीडरी करे तां एमएलए बनदा। आप किसी भी जगह हैं, अगर आप समाज की सेवा कर रहे हैं, ते शाबाश है पूरे बिश्नाह आह्ले भाई, उ'नें एमएलए बनाइयै भेजी ओड़ेआ। हून गल्ल एह् ऐ कि एमएलए साहब बिश्नाह दी नुमाइंदगी करनी करनी, कन्नै तुसें सनातन दी नुमाइंदगी जरूर करनी ऐ। कोई उत्थै सदस्य कैंसल नहीं होंदी बोलने कन्नै। कोई उत्थै नहीं होंदा कि महाराज तुस हिंदुएं दे हक च कैह्ली बोले हो ते फलाने दे हक च की नहीं बोले। हाँ, कि किसी धर्म विशेष के खिलाफ ना बोले, लेकिन जेह्दे च गलती होऐ, ओह्दी गल्ल ते भाई करनी ऐ। तुसें पैह्ली कैबिनेट कीती, लिखेआ, "हमें राज्य चाहिए, पूर्ण राज्य चाहिए।" अस 29 आं, जिसलै असैंबली च जाचै, अस बोलचै कि गौ माता को राष्ट्र माता बनाना है हमने। एह् बिल रक्खो तुस बी, कु'न आखा दा? सलाह करो सारे कि महाराज, साढ़ा पैह्ला कम्म एह् ऐ कि गौ माता गी राष्ट्र माता बनाना ऐ। आओ जी, बिल पास करी भेजचै। भेजो इक बारी पार्लियामेंट च। उत्थूं महाराज अग्गें नरेंद्र भाई मोदी बैठे दा, महाराज, में माता भैनें गी सनां, जेह्दी मां लोकें दे घर भांडे मांजदी होऐ, ओह्दा जागत प्राइम मिनिस्टर बनै, ओह्दा भ्राऽ पेट्रोल पंप पर तेल पांदा होऐ, कदें ऐसा होआ ऐ दुनिया च? अज्ज नरेंद्र भाई मोदी बैठे दा ऐ, थुआढ़े चुन्नियें रंग लाल कराने ने, बेफिक्र हो तुस, बड़ा स्हेई सशक्त साढ़ा प्रधानमंत्री। हून सिर्फ एह् ऐ कि एह् जेह्ड़े साढ़े डाक्टर साहब गे न ते कन्नै 28 होर न, एह् थोह्ड़ा जेहा उत्थै लोकें गी बड़ी उम्मीद ऐ, बहुत ज़्यादा उम्मीद ऐ। शास्त्री जी सना दे कि बड़ी ब्राह्मणा च सनातन संवाद होआ दा ऐ, ओह्दे च पूरा समाज साढ़ा जाना ऐ, ओह्दे च बेहियै चर्चा होनी ऐ कि अस 29 दे 29 विधायकें गी इत्थूं बी, दिक्खो, अस थल्लूं निं बोलगे, एह् कल्ले बोलदे रौह्ङन ते गल्ल बननी निं ऐ। हून बिश्नाह च अगले दिन होआ, उं'दा इन्ना दम होई गेआ, सुहांजने च जाई निकले। सुहांजने दा गड्डी चोरी इत्थूं होई जानी बिश्नाह चा, सुहांजने दी गड्डी, ते लब्भै 15 दिनें बाद। ते अस आखचै, "गंगू महाराज जी आएओ, सानूं भाई सनाई जाएओ।" लेकिन नेईं, सुहांजने उस दिन सारे लोक कट्ठे होए, तुस लोक। गौ रक्षा दी जेह्ड़ी गल्ल ऐ, संत सुभाष शास्त्री जी दे आश्रम चा पंज गवां चोरी होई गेइयां। अब हर मंच से आवाज आए, बिश्नाह आह्ले सारे कट्ठे होइयै अपने विधायक गी आखना कि विधायक जी, साढ़ी लड़ाई गलियें नालियें आह्ली भामें लेट होई जा, लेकिन मंदरें च घैंटी शंख रोज बजै, एह् व्यवस्था करेओ। इस करियै में पुनः महाराज जी, इ'यां गै इ'यै जेह् मेले लगदे रौह्न और झुग्गियें च मां बाह्वे आह्ली दा बास जेह्ड़ा होए दा, एह् थुआढ़े पर आशीर्वाद देऐ, थुआढ़ी सारियां चुन्नियां रंग लाल सुग्गे रौह्न, मत्थे पर बिंदियां रौह्न, अटल सुहाग र'वै। पुनः इक बार थुआढ़े कोला इजाजत लैंदे, बोलो श्री राम जय राम।